कह गो कैटा मके देखु डगो डगो ए मामू मोर ना मामू देवी सोला के मामू आरो मके मामू डाकबू बे मुई तोर मामू बागिर दिस सेकेंड नना के मुई तोर बिया हिचे रे एटा तोर नना हाय गो ए सोला ताल गज बाटा मुई बिया हेबी एटा के तो एंता टेगले भी नहीं पूछे हेबो अलगा डाको मोर मा अलगा डाको ए बाटो हां इ थरकर फाटो के पले आलो ए बुआ मुई तोर केन बुहन के बिया हिचे रे हेटा तोर बुहन हाय गो इतना बढ़िया अच्छे बाकी माँ तार फूल के देखले मुल मुल हंसी दला वगैर लगवा और दुई थर फाटो बॉल फल लागला ए बाटो ओ बाटो गो करे मर गेल है साली टंगा गोटे दे टंगा गोटे देबी चॉकलेट खाबू और छुआ कर देबू चॉकलेट के हां इमा चॉकलेट बड़ थिबा तू जनता चुचरी चुचरी करी चॉकलेट के छोट कर देबू जेटा छुआ नहीं जीवा चॉकलेट हेटा कहूचे रे भोकुआर जे सुन हे टंगा गोटे कथा छाड़ हमर लंबा कली बाकी पॉकेट खाली बुझलो कि नहीं तोर ना अच्छे ए बाटो अच्छे जी गो हां घरे छाड़ी दिछे के जे घरे छाणी दी छु का के जोगिया दी छु कि नहीं हेले कुआ बेटी ने बा तोर ना के ए जा इथर कर अजा के बोले आलू झाड़बू अंडा सीजा को जल्दी को तोर ना टिके को गो मन्ना की गो হয় তোর না গো আর কে তোর বুয়ার না পচরো ছে কে তোর না কবে ক জলদি ক सुनबा नहीं তোর না কে সুংবি বলছে সেন্ডে তো তোরটা হ্যাঁ सत्य सुनबा হয় গো ক টেড়া করি করে দেখছি রে ক জলদি ক मन्ना होउचे হ্যাঁ তোর না হউছে मन्ना होउचे এ বুয়া তোরটা অনলাইন না অর্ডার করিছু তো এবে হেবা হউছে তোর না নেই আকারটা নেই কে ভজা হউছে গরম তেল নে তোর না কালকে পরদিন কে হেবা কবে হউছে কে হলে জন্মদিন তো তোকে না দিয়া হিছে আরে বে কাটাকে হালি হালি করি হউছে লাগাইছু ধন্দা লাগাইছু ক জলদি ক এ मन्ना गो পাটকে চালি আসছ দুতি সজনী কহ তোমার না কয় না গো मन्ना गो ये मत तमर ना गो पूजा तमर ना पूजा खाबू पूजा लगबा मजा मार पे सुजा पकड़ के आजा आजा आई को पूजा आजा आजा वाह नगद चुली न कल्ला गरम छेना पड़बा के लागु छु सते तोर ना पूजा के गो एक मिनट ई पचाड़े टिके खुजा तो पहला खुजल कि और काका के खुजे थिलो ना गो ए जा ओ पहला करी ना हां हमर चीनू के खोजे दिथिनी गो देवा और मोके ने चिल्ला बगर के तो से खुजालो के मन के तो चिनी चिनी करे खुजालो इटा जदी सेकंड थरो ए बेले पहला थरो हितले तना पारे परिस्थिति बगर लागु छे हां जे छाड़ो खुजालो बेले मोके नहीं बाधी बाकी जिन पड़ी जी थिले हटा बेसी बाधी थीता तमर संगे भी नहीं काम देबुआ तमर संगे केन केन चिनू अछन जे से मन के देखो मुई छाड़ी देली तमके हाय आज दिन मिलबो है स्कूल लगे आइबो 5 और 60 ने जोगी थी भी है जे सुनो तो गो ये मां जे टिके हेतो बेले बने हेता के बोल छे ए जा ओ काणे मगो काना है मोबाइल सजे धंधा बाड़ी धरी कर आइस बना गुदे हेबा कथा कहू छे गो और काना कहबी ए जा आमे नियो माम को डर लागसी आठ बेड़ी आजकल साला मरद मना जे तड़ा दड़ ही जो छन तू गोटे लेडी छे करे नहीं हो बस जे तो के लाज शरम होछे हाय रे प्याज तोर मोटे नहीं न लाज कह जल्दी कह हेबू कि नहीं जे ए जा ओ जगो हां गो आमे को थिले कि जगो तोर आई क्या बोलथिला रे ए नाते हां बना को तो नहीं है पूरी खूब दुकासी बोलथिला आमे नियो मा हेबे हे साला तोर आई प्यार रो दुश्मन है हे बुढ़ी के नहीं क्या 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 खोने दी दे पटांग ने पले जो है साला बुढ़ी साला मोर धंधा बाड़ी के मार करू छे हर केन दिन से कमाई हवाता एबे जो दिन तो मैं लिखी नहीं है बेले ओ आमे नियो मा ये माहियो गो गोरा दही के कोला बना झक्कास दिस बारे मोर सुना नहीं हो हाय गो
गुरा गुरा दिए झाकस दिसबा एको सुना कले कले मोई गुधै देली तमके बना गोलो बंगलता ए मोर गज मुकुता आय गोलो बंगलता ए मोर गज मुकुता নাই চিহায়ে নাই পড়ে জনা কলে কলে মুই কুধামি বনা নাই চিহায়ে নাই পড়ে জনা কলে কলে মুই কুধামি বনা মা ছড়া ছড়া টিকে তহরে নহলে করমন্ডল এক্সিডেন্ট হলাবার এক্সিডেন্ট হয়ে যাব ফের দুইটা ট্রেন পটরি যদি জুড়ি গলা বেলে মরি গলা মানে এটা যে শুনো তো গো চিকনি গালি সাগুয়া শাড়ি দিহি কে সাজিছে তম চিকনি গালি সাগুয়া শাড়ি দিহি কে সাজিছে তম তমে হকলে জড়ি বনি ଯିବା সতে গো এ ধন আমার তমে হকলে জড়ি বনি ଯିବା সতে গো এ ধন আমার ডর নালো সুনা গুরি রহিথা দম ধরি ডর নালো সুনা গুরি রহিথা দম ধরি জীবন সারা এ চিহ্না রহিথিবা গো সুনা জীবন সারা এ চিহ্না রহিথিবা গো সুনা তমে তো আউ লাজ কর না কলে কলে মুই কুঠামি বনা তমে তো আউ লাজ কর না কলে কলে মুই কুঠামি বনা তোমার গলি না আর নেই পটে না বাকি লাগুছে অলগা গলিকে গলে পছে বহিনী বটা হেবা বুয়া যে শুনো তো গো ই মঝি না যে ননি গোটে ଥିଲା হেটা তোমার কে রে আর তোমার কায় লাগছে হেটা এ অজা হ্যাঁ সেটা আমার অপা শিখা গো ওহো আজকাল লেডিজ মানে भी बोपा ही गले ना बोलो हेटा তোমার बोपा नहीं से गो हाँ সেটা আমার অপা শিখা গো ओहो से ऊपरे जन उलासन जे सिका तो नहीं से गो অজা কেনতা সে का শিখা গো ও তাকর না শিখায় যে আমার ভঞ্জা লাগি দেবে কে গো তোমার শিখা কে এ অজা
मका हेले मांगी आसनी गो बुढ़ी ही जोइच ये माँ तुमके और का के देखा नहीं दिया मुई जे सोला आके उठे कर देखी दबा ना हता के मुके पछे मार दबा ताके किछि नहीं करे बुझलो कि नहीं तमे मोर लागी पूरा फिक्स है नागो तमे करला ही नहीं पारो तमे मोर है का बुझलो कि नहीं आई एल एल यू डबल एल के जे लोगाली नहीं पचरालो हता मुई गोटे निजे एल बुझलो कि नहीं एल एल भी करूथली हेतिर एल गोटे आनली गो अच्छा तुमके मुई ने भी बुझलो तो जे सुनो तो गो कणा गो तमे गोटे लोग बिया नहीं करी 4 लोग मके बिया है तो बेले आर बने हेता ने जब मके 4 लोग बिया है तो बेले केते बढ़िया हेता तमे बूढ़ी नहीं है तो कि मुई भी बूढ़ा नहीं हेती बता पैसा के आराम से झाड़ दूं तो मैं भाग करी नहीं क्या गो तमे गोटे बूढ़ी हेले चलता नहीं 3टा बने अछन ना होय नहीं क्या गो होय जे चलो नहीं के बिया छने मके हियो ए अजा बा बेटा हे मुझे हां हे बजा केनता हला बजा फजार কথা চিন্তা করছো কে से गो কাটা সে বলুছো तमे ना हां हम सहित गोटे खेल खेलिबा को पड़िबो ये अपा तमर संगे ई साला बिया हेले भी खेल खेलबार पड़ू जे चलो नहीं कहे आड़े जो बॉलिंग करो 6 पूरा पठे देसी बाउंड्री बाहर ही जीवो तमे ए अजा सेटा नहीं से गो केनताटा से लुचा काली तोर बुआ काली साला जाति ने मुई माली बोल अरे सुन तो गो ये लुचो काली नहीं करी गतो काली हितिता नेले आज काली हितिता बेले केनता हितिता है गो ई लुचो काली तो टुकिल लोकर खेले हटा मुई खेलबी खेलमो हटा खेलबो नेले बिया नहीं हो हे मुगो हटा तो अच्छा जीतले भी बिया है और हारले भी बिया है है गो ये बात तमे केते बढ़िया जल्दी पटसो तमे भले आसो अजा अजा गो कह गो दियो तमा वस्त्र ये माँ वस्त्र नेबो नियो एनटीपी बिया आइतिले तमके वस्त्र घिन देबार पड़ता ना हटगो के हेला रे मोर साली दियो तमा वस्त्र हाँ इसला साली के वस्त्र भी दरकार नेबे धर भल करी संभाली कर रखबू हेटा थोरे पाकिस्तान ने पके थिली जे गोटे भी नहीं अन्ना पूरा पड़ाक पड़ाक मरिया सन्ना मोर वस्त्र ने बुझलो कि नहीं ना आखी पटली बांधु छ जे केन केन बाटा नहीं किछि करो तो रे बुढ़ा बेल के गोटे पटे छे जे पटाला बागीटा पटे छे मोर जीवा बयस के तार जुबा बयस एबे सबू बुढ़ा मन के मिलबा 15-16 वर्षिया का मिलबा केनता कोई देखो आमर मोहन चरण माझी तो पूरा बुढ़ा मन के हाईलाइट कर दी छन भता ने 3000 रुपया 300 बेले 80 वर्षिया भी 15 वर्षिया टुकिल के भी आई पारबा এটা
মোরটা পহলা নম্বর লাগিছে আর যেতে বি অছ নাই কে সবকে মিলবা চিন্তা নাই কর এ ধন রহ খুলুছে টিকে কেতে দিন নেই দেখবার গো তোমার চেহারাকে টিকে দেখছি হলবা নে কেনারে দেখ বেলে ফটো খারাপ আসবা রহ হল নেই হ্যাঁ গো টেढ़ा মেড়া হয়ে গলে ফের দাঁত গোটে কোড়কি বাগিরি গলে গলা লোক ঠানে দেখে নেই খোলুছে 1 2 3 শালা বাঁধি করে দেখলা বেলকে তো বনা দিশুথিলা মে ভগবান ডাকে হো বাঁধি করে কেনতা করে দিছবা হো বাকি ছইলি যে মোর পচাড়ে তো কষি করে ধরিথিলা এবে কেনাড়ে পলে গলা এ ধন মুই তোমার প্রাণনাথ ডাকুছে তোর নেই সবদ আর আছে তা 3-4 কেজি আলু পছে ঘর কেজি করে ছিলাবার পড়বা না আর কে করব এটা 37 নম্বর ধোকা আজ্ঞা আর 3টা পুরলে 40 হয়ে যাবা এমতি বি মোর বয়স গলা না 120 বরস জিয়েছি তাকে মই ছাড়ো গলা তো গলা আর কে করা যে শালি মনে মকে 3 বেলিয়া ললঠন দেখে দিল কাই রে আর দিনে কেনে পৌঁছাছে তোমার ললঠন কাজকে যদি নে চুপিছে কায় রে মোর না প্রাণনাথ নেইছে ছাড়া গলা তো গলার কে করা ଯିବା হৃদয় মন্দিরে পরম বান্ধবী বসা বান্ধি উড়ি গলু হৃদয় মন্দিরে পরম বান্ধবী বসা বান্ধি উড়ি গলু কাহার বলে পড়ি মতে গলু ভুলি আড় নেত্রে ন চাহিলু মিঠা কথা কহি মন নেলু মই মিঠা কথা কহি মন নেলু মই বিশ্বাসরে দেলু বিষ বড় অবিশ্বাসী তুম ঝিও জাত দেখিলে পর পুরুষ মিঠা কথা কহি মন নেলু মই বিশ্বাসরে দেলু বিষ ধয়েন তুই কপটিও সতীরে ধয়েন তুই কপটিও সতীরে প্রেম করি অধা বাটে দেলু ঠকিরে ধয়েন তুই কপটিও সতীরে মুলকি হসি করি মতে ফসেই দেলু সারাগর তোরাকে হাতে ধরেই দেলু মুলকি হসি করি মতে ফসেই দেলু সারাগর তোরাকে হাতে ধরেই দেলু ঝুমরা ভাঙ্গি দেলু মঝা রাতিরে ধয়েন তুই কপটিও সতীরে বলি কথা দেইতিলু হেবি বলি মোর ঘর বালি বিয়া হেবি বলি কথা দেইতিলু হেবি বলি মোর ঘর বালি তুই বি জানিছু মুই বি জানিছ গোটে হাতে নাই বাজে তালি মিঠা কথা কহি মন নেলু বহি বিশ্বাসরে দেলু বিষ অচি নেই পারুছ তোর কথা করি শুরুতা
চেন মনে বিয়াইছ মুই সিনা কুকুর ঠেঙ্গুয়া রহিগলি বাকি যেন মনে বিয়াইছ হেমনকর লাগি কହୁছে আজ্ঞা দেখলো তো তোমার আখি সামনে মোর চার চারটা কেনতা ফেরারি গলে তোমার তো গোটে গোটে বিয়াইছ আজ্ঞা তোমার তো কৃষ্ণ নেইছে অষ্টপাঠ বংশী বি তোমার নেই অন গোটে গোটে দর্শকলে মিলিছে তোমাকে হেটা দেখো আজ্ঞা সতর্ক নে তো নারী মায়া বিনে নারী কুহুকিনি নারী মায়া ব্রহ্মা নে পারলে জানে হেতির লাগি আজ্ঞা মেহচিকে কেবে বি নি বলবো মোর মা কসম আজ্ঞা রাতি শুইথিব টটি চিপি করবি জীবন নিজিবা তোর আর যদি আজ্ঞা মেহাজির কথা তোমাকে খারাপ লাগুছে বলে এটা মোর দোষ নেইছে আমার মহেন্দ্র গুরুর দোষ মহেন্দ্র গুরুর ইউটিউব চ্যানেলকে টিকে লাইক করে দেব সবসক্রাইব করে দেব আজ্ঞা হাত जोड़ी করে কହୁছে आज झुकेगा नहीं साली और प्राणनाथ अभी से जाने वाला है कोई नहीं रुकेगा मुझे मैं जा रहा हूँ